हमने दोनों बीच में बानी जाता केहू तो सुनत नहीं खे। हाँ वो तो बात ठीक है बा, तब का लेकिन हमारे को शोरत बाटे का हाँ, ये तेरे ना बाथरूम में जेल खाती वो लोग हमके एक्स्ट्रा पैसा चाहिए। अच्छा तो अब कितना जाने। लेबो? हाँ एक बार बाथरूम में 500, गोला 1000, से 2000? 500 रुपया 500 बस। रुपया ले ठीक बा चलो तो अब अरे अब आज हमार भाग जाता ला मलकरिया बाथरूम में लिया के जाई अब 500 रुपयो धरा। अरे आई बा। आज के दहाड़ी टन टन बा अब अभी तकला आयल न बुझाला ना हमरा कि टाइम के वैल्यू देवेला कि न देवेला। हम कितना बजे कहले रहिया कितना बजे वो आई है बतावा था आके चाहे इतना टाइम हो गई। ससुरा जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। पता है ना केवना बात के लोग घमंड करता। एक दिन दुनिया छोड़ के जाए के बा तो वो आदमी एक दूसरे के देख के जोरे वाला बाटे। श्याम का मालकी कुल काम खत्म हो गई? पूरा काम खत्म हो गई। जिंदगी में कबो काम खत्म होखे वाला बा कि खत्म हुई महाराज कहीं के रोवत हमरा के खटावत खटावत पानी निकाल देतनी हैं तनी कोनो मंगनी में काम नहीं करावत हम पैसा दीना ठीक ना वही 12,000 का महीना ना कि 1-2 हजार के दीना फटाके कम करवा के चलाई ना। तनी मनी खाना पीना भी एजे रहे के बा पूरा एकदम ऑलरेडी जितना कपड़ा धोला में साबुन सर्फ लगा तो सब हमरे दियल बटे। तो रोवा के खटब त के दी तो वही तो कहता नहीं 12,000 के पैसा बोले बो ओकरा बाद कहबो कि हमरा सब पूरा पानी निकलवा के काम करावत नहीं। ए मालकिन ई शरीरिया लोहा के ना हो माटी के पंच तत्व से बनल बाटे समझ गई नीनू। हाँ एकरो में दर्द बाटे जैसे देखी तो दर्द होता न होते ना दर्द वही तरह देहिया में दर्द होला महाराज कहीं के तनी मनी मर्दों के दर्द बुझे के चाही। हमू एगो तो मर्दे न हई हमार दर्द के बुझे वाला बा। अच्छा सब काम हो गए ना हम यही कह के चाहता नहीं हो गइल बा बोली एगो और ही काम बचल बटे सरवा होई ना बाहरा काम करत करत थकिए गई अब घर वो नहीं तो सोचनी कि आराम भेटाई तो आराम कहाँ भेटाए वाला बा। हाँ होकबे करी हकड़ के कहा हाँ हो कि ना हो कि कहाँ है ठिका ले बनी तो होकबे न करी बोली। हाँ चल आब बाथरूम में मालकिन हाँ हाँ हम ना जे बाथरूम में ना हमारा बस के बात नहीं खे बताई मालिक जान जाइए तो हमरा के नौकरी पर से निकाल दी हम और वो बनी के बाथरूम में लिया जाते हैं ऐसा काम हमरा से ना हुई हम जाते नहीं। अरे तो बाथरूम में जाइला से कौन चीज आदमी घट जाला बाथरूम में जोइब और आइब हम पे कहतन कि चल के बाथरूम में कुछ चोरी करो। अरे वहीं जाए में सब कुछ हो जाला मालकिन रुआ का जानते हम जानते नहीं कि रुआ कुछ का होगी चाहता तो देखल जाई काहे के होके से पहले ही देख लिया तो बढ़िया रहा जानली। देखी हमरा के बाथरूम में मत ले जाई ई बात के अगर मालिक जान जाइहन तो बड़का पहाड़ टूट जाए। अरे पागल श्याम हमरा घर के आदमी मालिक कैसे के जान जाइहन ये बात हमारा तहरा बीच के बात बटे तीसर के कैसे जान जाई। हाँ तो एगो अरे हम बकलोल कम से कम इतना तक तो दिमाग लगाओ कि हमने दोनों बीच में बानी जाता केहू तो सुनत नहीं खे। हाँ वो तो बात ठीक है बा तब का लेकिन हमारे को शोरत बाटे का हाँ, ये तेरे ना बाथरूम में जेल खाती वो लोग हमके एक्स्ट्रा पैसा चाहिए। अच्छा तो अब कितना जाने। लेबो? हाँ एक बार बाथरूम में 500, गोला से 1000? 500 रुपया 500 बस। रुपया ले ठीक बा चलो तो अब अरे अब आज हमार भाग जाता ला मलकरिया बाथरूम में लिया के जाई अब 500 रुपयो धरा। अरे आई बा। आज के दहाड़ी टन टन बा अब अरे कैसे मुंह बनावत लो सरवा हम ना जानत रही तू बाथरूम में लिया एक लैट्रिन साफ करवाइबू हम तो जानते नहीं कुछ और करवाइबू का उल्टा सीधा बोला तोरा श्याम। चुप रही मालकिन हम जनी कि बाथरूम में लिया जाए तो हमरा से प्यार करो लेकिन हम ना जानते नहीं कि रउआ रोज रोज सोच करी ना एको दिन साफ ना करने एक दिन हमरे से साफ करवाई। अरे श्याम महाराज जानत कहीं नहीं के खजान तो लो ये हमारा पर्सनल बाथरूम हटे ठीक पर्सनल बाथरूम हो हम तो पर्सनल नौकर नहीं और वो बानी की साफ करवा देनी।
अरे तो घर के पर्सनल आदमी बाड़ा तो के साफ करी और जब हम आदमी रखले बानी तो हम वही से ना काम करवाई बे। महाराज लैट्रिन साफ करे वाला दूसर ना आदमी होलन आए गोरू के लैट्रिन साफ करते बानी खेत के मोहानी बनते बानी और वो बानी कि अपन बाथरूम के सर सफाई करवाई तो हम ना रहम हम जाई मन में का चलत रहे उल्टा सीधा हैं हमरा जानत रहनु कि मालकिन रे बड़ा हमरा पे मेहरबान बड़ी हमरा के बाथरूम में लिया जाके प्यार करब तनी तार दिमाग न ढेर पिछलता। हां तोरवे ना कहतनी कि चलो बाथरूम में करके रख ई थोड़े कहले कि चलो लैट्रिन साफ करे के बा। अब पहले कह दिले रहते तो साफ करे से इनकार करता तो हम इनकार कर रहती भाग रहती भले नौकरी पर ना रहती लेकिन अब का करी तो आप किन्नी लगा दी रही तब किन्नी चारा वाला चले वाला ना रहल एक चलते साफ करे के पड़ल। सुन ना श्याम चुप रही महाराज ज्यादा मन भका त न त एगो बात बा का बताई। हां हां एगो लड़की देखले बानी मोर झट बिया रुवा लेखा हमारा लेखा हमरो से मोट बिया बे शादी गदही करा का देतनी गदही का होगी महाराज कहीं के गिर जेता कम से कम प्यार तो करी नहीं चोच में चोच लड़ी न रुवा रेखा मालकिन रोहित न तो जाए ने कि एक के बात में हम रेडी होती थी है ना रुवा इतना सुंदर बनी आए श्याम हम थोड़ा घर के मलकिनी बनी इतनी हमारा से दूरी बना के रखिए ना तो कमाओ के बेरी दूर ना बनवाई ना पोड़ दे लिया जाके साफ करवा देनी वो घरी ना दूरी देखत रहनी कब हम अभी कुन दूरी देखत नहीं मालकिन होके तरुआ लेखा काम चलावे खातिर नौकर का खूब फुसलावत नहीं खूब पिघलावत नहीं कि हमारा बात मान जा ठीक है कहल जाला काम निकल जाला तो दुख बिसर जाला बिसर गेल दुख अब थोड़े कहियो लैट्रिन जाम होई। अच्छा श्याम तू अभी जा अगर कभी भी मन करी ना तो हमरा लगे आ जाइए। हाँ अब का है का ना सरवा खटत खटत पानी फेंक देनी हम बतावा ससुरा जिंदगी में कब चैने नहीं खे हो श्याम एक जे बैठल रहब खाली खटेबे करब के दे ही हमरा के। अच्छा बोल देता नहीं लेके आइयो रूपा ए जे रूपा खाना डूबा लेके नहीं आ थी रूपा डूबा रही तब ना खाना दी हम हैं रूपा डूबा के बुलावत नहीं नहीं कहत कि कुर्सी पर बैठ के कम से कम नौकर के पानियो दी एक गिलास और बोतलो भर के हम नहीं खी। अच्छा ठीक बा लेके आवत तनी न तो कहीं रोवे के हम पानी लेके आवत नहीं और वो तो थाक गेल बनी पानी फेंक देले बनी बिना मेहनते कइले आ मेहनत के लिए हती तो का हो गई त मालिक के आवे तो हमको हतनी ढेर तार जुबान बढ़ गेल बा ठीक ना ना तो खम देखी नौकरी के सवाल बा महाराज कहीं का और कौन हम काम ना करी ना मालिक से कहब ई काम ठीक बाटे। हां तो जे कहतनी से करे के पड़ी ठीक ना। हाँ हमारी पर्सनल बाथरूम हटे पर्सनल बाथरूम का तहरे साफ करके पड़ी। हाँ, एकदम बाथरूम का ना हमरा बॉडी भी मसाज करके पड़ी एकदम हम रोबो के साफ कर देब। बॉडी मसाज के बात करत तनी हम ई बॉडी मसाज का कहला महाराज कहीं के मतलब कि हाथ गोड़ में तेल लगावे के पीठ उठ में। अच्छा तेल लगाना है। हाँ। अच्छा ठीक बा हो जाई ठीक बा अब तनी लेकिन पनिया लेके आई प्यास लगल बा महाराज कहीं का हर तरीके जो हम इतना अरे खट देली लेके कि आओ ससुरा तनी। रोवा से मर पानी निकल गेल बताव हई बात इतना के हम मेहनत करेला परिश्रम तो बहुते कइनी लेकिन एको गिलास पानी से हम कोई नहीं लिया जल्दी पनिया प्यास लगल बा कौन सुखा था महाराज कहीं की बताई। ओ हो होइला पकड़ो ए मालकिन एगो बात कही बड़ा नु गर्मी होता है एसी लगवा दी एसी ऐसे तो लगल ही बाटे खाली बरांडा में कमी होता तो एमा कूलर लगवा दी ना तो पंखा लगवा दी ट्यूबवेल वाला लाग जाए आज शाम के आ भी जाए। तनी मनी हमारो बारे में सोचे के चाहे रो बा केवल अपने बारे में सोचो तो हमहू कहीं नौकरी छोड़ के भाग जाई तो सोच ली हमारा लेखा नौकर मिली उली ना हम भागे ना दे हम ऐसा नौकर बनी के सब काम कर देते न दूसर आई न तो कापी पर लिखवा के आ जाए नौकरी करी है बाथरूम में लैट्रिन साफ करे वाला नौकर कौन नहीं खसल ठीक ना। श्याम यही से तो तरह के रखले बने तू तो इतना मिस्टर नीमन आवेला बड़ा, से तू इतना लैट्रिन साफ चिकन करवाला। बड़ो अरे वो तो चिकने न बानी चिकन बात क के आओ झुरा देतनी आ नौकर के फुसला के मल काम करवा लेतनी। अच्छा श्याम अगला बेर से ना बोलो ए मालिक और श्याम देखियो बैठी मालकिन के रोहन खराब बाटे समझा दी का भइल बताई हमरा के ले जाके बाथरूम में करवावो तड़ी का करत तुम आज कुछ भी ना जी एकदम श्याम ना तू ना एकदम पागल हो बड़ा बिना कोइले बिना कोइले है देखी तही पसीना ससुरा चार ओर से निकल गइल बा बात तो सही बिना काम करे पसीना होला ना तब अरे झूठ मूठ के ना खाली श्याम तू हमरा पीछे ना बदनाम पड़ के पड़ल बड़ा चुप डरवा मत
खुल के ए तरह के काम कर ए तरह करवाई नो बाथरूम में लिया जाके तो हम नौकरी छोड़ के भाग जाइब साफ साफ बात कहते हैं साफ साफ मालिक। हाँ हम हो एगो इंसान भाई महाराज कहिए कोनो जानवर थोड़े है कि दिनों भर ले जाके आ जो है न तही करवाते रही। दिन भर हाँ कहीं सिवान में जाके कोई कहबे कोई नहीं अजय आई नहीं फुर्सत से 5 मिनट भले तो आज बाथरूम में पहले- ले जाके करवावे लगली हैं? ठीक क्वेश्चन हो जाता दिन पर दिन। श्याम तू का चाहता रहा हमार जिंदगी खराब होकस? बाथरूम में लैट्रिन साफ ना करो नहीं लिया जाके बताइए एमा कौन लजाए वाला बात बा जब करिए दिल में तो हैं? ये बतिया सही से कहक चाहिए। अब तनी मनी लाज के बात रह हम कनी के रुआ समझ जाई तू तो और लाज के बात कहत रहा। का हाँ तो लिया जाके करवाते रही बाथरूम में लैट्रिन साफ करवाते रही महाराज पूरा बोलो। पूरा हाँ। रवा एकदम सुझबुक ना अच्छा है आप पूरा पागल हो बुझुक गए नहीं। क्या? हाय हाय घर के नौकर के बात में आके फंस गई निया। तनी देखी तो जाके चिकन नहीं खा भाई रोज रोज वैसा नहीं रहत रहा देख ली जाके हैं पता ना कितना दिन के कांजा से लगा के रखले बनी रहुआ खाली यूज करके जानता नहीं जब ओकर फ्यूज उड़ जाई तो के साफ सुथरा करी। बदले में ले लिया। हाँ बदले में तो चाहबे करी हमरा के ठीक है। बात का बढ़े फायदा बा। का जी चली तो कौन ये 500 बदला में लेबे के? 500 रुपया दी निकाल के अपना बगली में से दे दी हमरा लगे पैसा बा का? और संदर रख के में चिल्ला तो लो सब तो। अच्छा ठीक बोली क्या बात नहीं। पैसा नहीं खे तो कुछ और दे दी का लेबो? हाँ का 10 किलो आटे दे दी महाराज कहीं के घाटा ना खेती नु भाई हां ताक दे दी 10 किलो आटा। यो बात ठीक है कहते चल जाई दी पैसे में ले संतोष करो ले पैसा ले दे। तो चाउर नहीं खे 20 किलो चाउरे दे दी कौन पे काम करे बा? हाँ कौन पे काम भइल बा? काम तो जानते नहीं ना एक बार मिस्टर आई तो 500 रुपये लेके जाई तब लेटिन दिमाग साफ खराब करे बा। पिछला बार 100 रुपया में साफ करियो। पता बा वो 6 महीने के बैठल रह आ 6 महीने में 6 बार साफ करो तो 600 लागी तो कहाँ रहुआ सोच बाटे महाराज कहीं का मालकिन जल्दी ले आई हेनिए तक 4 महीना से बने रहल तो 6 महीना से गंदा कहां? अच्छा ठीक बा फिर जाम होई 200 जाम होई तब पता चली मिस्त्री बोला। हाँ बोला ली मिस्त्री ठीक बा तू घर काम अरे अब लैट्रिनो साफ करिए मलखैनो के साफ कर कुछ ना जाइए करी। तब देखम हाँ दोनों मिल के झट धल सा हमारा के साफ 420 बन मालिक का मालिकाइन ठीक बा घबरा मत मालिक राम मालकिन के तो न कहियो तो कहियो छाछ पर चढ़ाई के ना गड़ही में ढकेल देनी नो आ वही में बुलबुला के बुड़ुकिया खा के तब समझ में आई